तमतमानो अर्भकं मानो मुक्षन्तमतमानो मुक्षितं मानो वदीपितरं वतमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतने आयुष्मानो घोषमानो अश्वेश्वरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो मदिर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते घोघ्नवतपूरुषग्ने क्षयद्वीराय सुष्णमस्तते अस्तु रक्षाजनो दिदेव च बृह्यदा जनः शर्म यच्छद्विवरः स्तुहि श्रुतं दत्तनदं यवानं मृगन्नभीममपस्तमुग्रम् रुद्राचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्विनक्तिवरित्वेषस्य धर्मतिरगयो अवस्थिरा मघवद्व्यस्तनिष्ठमीड्वस्तोकाय तनयाय मृडय मीडुष्टमशिवतमशिवो न सुमनो भव परमे वृक्षाय धन्यदाय कृत्तिं वसानाचारपिनकं विमृदागहि विकृतविलोहितनमस्तेऽस्तु भगवन्यास्ते सहस्रागुं हेतायो अन्यमस्वन्निव वन्दुदाः सहस्राणि सहस्रदा बाहुवस्तव हेतैतासामीशानो भगवत्पराचीनामुखा कृते सहस्राणि सहस्रो ये रुद्राधिभूम्याहं येषागुं सहस्रजने वदन्मानि जन्मसि अस्मन्निहत्यन्नवेः अन्तरिक्षे भवादिनीलग्रीवासितिकण्ठा सर्वादक्षमाचर नीलग्रीवासितिकण्ठादिमुखं रुद्रापसृता ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानामधिपतियो विशिखानकपद्दिनः ये अन्येषु युज्यन्ते पात्रेषु मूतो जनान् ये वदाम्बदिर्क्षय ऐलभृतायुधः ये तीर्थानि प्रचरन्ति नृकावन्तो निषङ्गिनः एतावतस्य भूयागुं शक्यति सो रुद्रायुधस्तरे येषागुं सहस्रजने वदन्मानि जन्मसे नमो रुद्रेभ्यो पृथिव्यां ये अन्तरिक्षे दिवीशामन्नां मातो वर्षमिषोस्तेभ्यो दश प्राचीर्दिश दक्षिणादिशपतिचिद्वसोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृह्यन्ति ते अयं द्विष्मो यश्च नो द्वेष्टितं वो जम्बे ददामि ओम त्रयंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दनार्मुक्षोर्मुक्षीयममृतात् त्रयंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दनार्मुक्षोर्मुक्षीयममृतात् त्रयंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दनार्मुक्षोर्मुक्षीयममृतात् यो रुद्रोऽग्नि अप्सु ओषधीषु यो रुद्रो विश्वाभुवन विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु ओम एते सहस्रमयितं पाशामुच्चोमुच्चाय हन्तवे तान्यज्ञश्च मय्या सर्वान् वैजामहे मृच्छवे स्वाहा मृच्छवे स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसरुद्रो माविशान्तकः तेनान्येनाप्यायस्त्व सदा शिवोम् ओम शांति शांति शांति।